जापती, जापती। ना, घर में काई कष्ट रो? अरे दाजी। हा। अरे दाजी, मोठी गबाळ हुई गई। अरे काई गबाळ दाजी? अरे दाजी। हा। मानी बायको छोटी हुईनी। तार दाजी। अरे दाजी, तीरा कुत्र्या हुईनी न कुत्रीरा पोसा हुई गया। इशा हुई गया दाजी। किसा, किसा? आय। किसा, किसा? तू काय ऐकलास? अरे, कुत्री हुईनी, तीरा कुत्रीला पोसा हुई गया। अरे, सुधरी के बोल। आमने बायकोर नाव कुत्री। એટલે बायको नावच कुत्री? हा, तीरा पोसा हुईना। किसा होता रे? ते कुत्री नाव बायको। अच्छा। तर तीरा पोसा हुईना। तारो। अरे दाजी, आता माना आधार कार्ड हात, माना पोसा बालवाडी मध्ये जाता हा। बरं। पण त्याचा कुत्री ना ते बचा, ते काय करती? तारो। आता अंगणवाडी बेन सांगो, तेना बी आधार कार्ड लियो। मग? आता तीन येना बास गौसात। अरे मग? आणि दाजी आखो तो दोन येना बाकी। तार काय इलाज करणार? दाजी, आता काय इलाज करू? दाजी, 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 हा। एक बास मिळी गया। काय दाजी? तू। ए दाजी, हा। इशी शेमटी होती। होय का? अरे दाजी, हा। तुला सांगणार बास तुला रोगानी। रोगानी नाही। अरे दाजी, मानी कुत्री तुने घरे का नाही? दाजी, ये होती रो। तर तुना कुत्रा हिंड का नाही? आता माना कुत्रा तर हिंड ना, सुटा तो। तर ते कुत्राना आधार कार्ड कसं नाही? अरे कसं? अरे दाजी, तुना कुत्रा हिंड होता। हिंड होता। तो आधार कार्ड वगैरे कसं प्यार करणार? ए, ए, ए। हा? अरे दाजी, तुने कुत्रा केस ठोकी दी। हिंड सुटा कुत्रा तो। अरे भाई, सुटा कुत्रा तर मानी बी तो कुत्री सुटी, ती बरं कागदानी हिंड। हा? ए, थोडं सांभाळ हो। खोटवाळा। अरे, मानी कुत्री हिंड तर तुना कुत्रा प्यार करणार तर आधार कार्ड ने जातीना दाखला लिस्टने प्यार करूला। अरे सरकारना कायदा काय चालणार? तो होय ना, होय। कधी कुत्रा आधार कार्ड राहणार? ए दाजी, ए दाजी, कठं जाऊला? अरे दाजी, पांढरला पडा मरो। का? अरे तो धुळ्याला तमाशा घ्या। हा। अरे जाता पडता। तर मग आपली गाव फिरायला येतात। ए दाजी, धुळ्याला ना, तो सकाराम मेहनाश। होय ना? तेहनी बी आमनी कुत्री जा होती। तो ठे खाना आधार कार्ड मांगू। होय ना? चल दाजी, चल। जाऊला तर जाऊ, पण ते तमाशावाळा पोका भनेल। का शिकेल भाई ना आता? खरं पोका शिकेल। हा। आणि आपल्याला तर काही भाषा नाही समज काही नाही। दाजी, हा। तू कोणात भनेल आहेस? दाजी, पाचमा। मरी धाव रो। मरी धाव, पाचमा भनेल। दाजी, पाचमा भणना होलो। अरे मान्य कर, तू हुशार माणूस पाहिजे। तू नाही का तुना बास पाचमा भनेल, लंगड्या तू। होय ना? मला भुकी रवी अशा एवढ्या विषय मागं जाऊला। यो तो तू तर मग વધારે ભણેલ हवास। मला MA B.Ed करेल हवास। काय सांग? MA B.Ed करेल हवास। MA B.Ed? हा। आता मानी येड हेर जोश। अरे दाजी, हा। आपले कमी भणेल नाही। आपले तर जे गाव मध्ये जातो ते गाव आपला एब्रू डेट। बरोबर आहे ना, तू हुशार। एकदम हुशार। हा। सोच नी कोणात भणेल। दाजी, हा। तू कोणात भणणार? पाचमा। होय ना? अरे दाजी, हा। अरे मा बी ओसा भणेल ना। आता हे दाजी, तुला गुजराती समजाव? वाय शेख। हिंदी। इथं मग जरा कमी। मराठी। मराठी तर मग जरा कमी। गुजराती। तर गुजराती वाय शेख समजाव रे। डांगी। डांगी ती बोला। मरी धाव रे तो। तुला काहीच नाहीये, फक्त डांगी आहे तर मरी जावा। अरे दाजी, हा। माना भाऊचा पोका माहिती। पोका इंग्लिश पॉवरफुल। ए, तो अंग्रेजी बोलेला। अंग्रेजी दाजी, भरमसाठ, पांढरना पाडे एक बी शिकेल नाही, असे शिकेल। ए दाजी, एक काम कर, मग घरी जा, पाकिट लिया, तुला भाईला बोलाव आणि त्याला आपल्या हारी जाऊ। वांदा नाही दाजी। हा। माने भाऊचा बोलले। बोल, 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 बोल। काय माणूस रे अडाणू या। बोलवा आणि पांडू, पांडू, ओ पांडू, पांडू, पांडू। पांडू, पांडू, आज काय करस? अरे तुला माहित नाही का? काय? या झांडा इकडे लागेल। ए, अरे, आऊ का? पिंटू मरी जाऊ दे। अरे, मला तुला बोलवला दवाडा। मला? हो। तुला? 18। अठबीनी पुरठे। 80, 90, अठे ये। लेवलच नी धरो। अरे! आता बोल। माना तोंड नाही पुरं, पण सूर तर पुरा ना। तर जरा को हात असता तमाशा माहित असेल हो। तुमने आज से तुमने रोज वर बांधी ठेवता। अन तुने लेवला बांधू तो काय आम्ही अठे बोलू? झालं बांधे ना। कसं म्हणजे खाल। रोज रोज वर वर बांधित होता। खाल कत बांधूला? जाक माने लेवलला। तुम्हाला माफ नाहीये। तुना लेवल कत हा? अन अठा। यो अठा। अन माना लेवल हो अठा काय? अठा मा बोलू। चक्रम, चक्रम। कोणी बोलताय का? हा। दोन का तुला बाकी शेकडी बोलते। ए, हा, मला लेवला जवळ हा। तुला? हा। लेवला जवळ हा। तो भास्कर दाजी काय सांगो? कोणाला सांगो? तुला सांगो। ए, भास्कर सांगो। भास्कर दाजी इशारो सांगो। मला सांगो। तुला सांगो। काय सांगो? ए, इशारो सांगो। भास्कर सांगो। हो, भास्कर दाजी सांगो इशा। मला सांगो। भास्कर तुला नी सांगो, तुला तो पांडू का नाही। हा। एले भास्कर जो इशा सांगो। मला सांगो। हा, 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 हा। भास्कर तुला सांगो। मला सांगो। तुला सांगो। इशारो सांगो। भास्कर सांगो। अरे बाबा, भास्कर सांगो, पण तुला सांगो इशा। भास्कर मला सांगो। हो, तुला सांगो। काय सांगो? इशारो सांगो। मला सांगो। नाही, तुनी आईला सांगो। अरे बाबा, तो तुला सांगो ना। मला सांगो। हा, तुला सांगो। भास्कर सांगो। मला सांगो। अरे बाबा, ऐक रे, काय सांगो तिथं, ऐक शिकाय नाही। मला सांगो। अरे बाबा, तो तुला सांगो। गोष्ट ऐकिले मन रडजो रा। भास्कर सांगो। तुला बस भास्कर सांगो। भास्कर नी सांगो, पण भास्कर तुला सांगो, इशे सांगो। मला सांगो। हो। भास्कर सांगो। हो, भास्कर सांगो। इशारो सांगो। मला सांगो। हेर पांडू, आता टाकू सांगशी ना तुला मा जिताई मारता किती। तो पुढं सांगशी तर ऐकेन ना। आयक शिका सांगीन ना। आता मला भास्कर सांगा, तुला सांगा। मला सांगा, काय सांगा? तो पुढं सांगशी तर ऐकेन ना। माणूसाची गोष्ट आहे की। भाण्या, भाण्या तू। बाबा, आता सांगितलं दगड उलटी ठेव राव। ए, मा कोटा खोटा का काय? पुढं सांग ना। ऐक ना। अरे, इशारो सांगो। मला सांगो। तुम्ही घर धावा, आम्ही अठ जाता उभा राहा विषय। अरे बाबा, तो गोठ आहे, गोठ आहे। माणूसनी गोठ पुरी होई जाईल मग होकारूला इशा। म्हणजे होकारूला? हो, इशा माणूसनी गोठ पुरी होई जाय, हा। ता होकारूला। हो, मानी गोठ पुरी आहे। इशा सांगो, भास्कर सांगो, इशा को सांगशी, हा? हो? मला रोगी जाईल आणि तुला मारी बी टाकायची तर, हा? कंट्रोल मा करा तो सुधीच बेस, न तर मला हात फिरी गे, न तर तुला मारतो, हे मग छेशी बशी। सांगशी नको आता। इशारो सांगो। भास्कर सांगो। तो सांगो हवा ना। आता तोच सांगो, तोच सांगो, पण भास्कर सांगो, तेने नाव तुला गोठ हो का नाही? हा ना गोठ। तर काय सांगा? हो, तर ती तू ऐक ना। तर सांग ना। ऐक ना। तर सांगशी तर ऐकीन ना। हा, ना गांड तुझे। ना। इशारो सांगो। भास्कर सांगा। तुला मग मारी टाकी हो पांडू। तू ते सांगो हो ना। अरे इशारो सांगो। मला सांगो। तू मला ना सांगो, इशारो नको सांगो। होकार जो, होकार जो, हा? होकार जो, हा? होकार जो, हा बेटा। न तर मला गरम नको करवास, हा? इशारो सांगो। हा। अरे तो माझी गोठ पुरी होईल जाईल। गोठ पुरी होईल मग, हा, इशा करूला। आमची गोठ पुरी होई जाईल ना, हो करूला, हो। भास्कर दाजी, इशारो तुला सांगो। तुला मा भोगीला धरीन ना तर बोलता असो हेलपाटी दिन। तो गोठ पुरी होई गई तो होकार ना। आखो कतो पुरी होई नी। आता तर मग चालू करेल ना। भास्कर, हा। ईशा, तुला, हा, हा, हा। तो हारी गया तो भी झगड़ा। येला मा कजो बोलवला हवा। अरे तर तो भास्कर दाजी पका कडक। अच्छा तू खोटी करी रही ना। अरे तो पका छोडीन र। कोण? भास्कर दाजी। आणि तेना काय मग खाई बसना। हा, हे, ए, पका शिकेला असले थोडा हुशारी नको मारोस। आता तो काय तो हुशारी करतो, आपले हुशारी नाही करू। अरे बाबा, जराक ना मिजासलाई नको बोलस, न तर पांढर ना पाडा ना जुवान तुला मारी टाकते। पांढरे पाडा ना? हा। हे जुवान, हे हगरे जुवान ये। इसे तो 10-15 एकला झोळी हेलपाटी। झोळी टाकी ती, पप्पा मोठा बी न होयो। नाही रा। अरे भांडो न पाडा जुवान इसला उचला, तू कोठो कोठो हात पुरवशी? ते वरून फिरवती तो ढोंगा पडेल ना। तो भी वो जुगीर। ए, अरे बाबा, भास्कर ना, इसे सांगो, हय वो, हय वो, तू ना भाऊ सो पक्का शिकेल वो। हा। मग तो धुराना तमाशा लेवला जावला वो। हा। तो पक्का शिकेल तो, तेला जो लिए जो। इसे सांगो। इसे सांगो। भास्कर सांगो। अशी बेंड्या को फिर न कथा जाना। अरे भास्कर सांगो। तो ते सांगो। हो, तो सांगो इसे। भास्कर सांगो। तुला सांगो। मला सांगो। हो, तेला जो लिए जो। इसे सांगो। इसे सांगो। भास्कर सांगो। भास्कर सांगो। मला सांगो। ऐशना गांड, गरा, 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 तथा। चल लवकर, चल, चल। काय करू, हट? रस्ता चिकना। मग सांगा, कोणाला रे ओळख ना? अटकत ये ना। अरे, वजय चाल, वजय चाल। वजय। इशा कोनी कोणती चालशी? तो कोण वजय चालू? अरे जरा मीडियम चाल, गॅप ठेव रो, गॅप ठेव रो। गॅप? माने मागो ये ना जरा। भाड्या, भाड्या। तूने मागो मागो बोलो। काय, काय, काय पाठी मागो? जरा गॅप ठेव ना। चक्र, चक्र, आता ते चटवणी फरक। जरा गॅप, गॅप धर मग चाल ना। हा। चल। पोसा होईना, ऑपरेशन होईना, हा, का? तू ना बाशी छे। तो कोणाच गॅप धरू? अच्छा, या, हई गॅप। ए, तो भास्कर। ए, ईल ना, तो नमस्कार बोलजो। कजा। नमस्कार कर लीजो। आणि आपलं काय कमी आहे? करी।